आज मैं हर आप मन बर लेके आए हों मिक्स अचार के रेसिपी। त अभी बाजार मन म एक से बढ़कर एक तरह-तरह के सब्जी आथे संगवारी हो। त ये हर अचार बनाए के सबले बढ़िया समय हे संगवारी हो। त आप मन ये सीजन म अपन मन चाहे अचार बना सकत हो संगवारी हो। अउ आज के जो हमर रेसिपी हे, ओमा आप मन ला एक ही साथ सारा चीज के स्वाद मिलही संगवारी हो। त आप मन ये रेसिपी ला जरूर ट्राई करके देखहू, आप मन ला एकर स्वाद हर बहुत ज्यादा पसंद आही। अउ एला आप मन एक बार बना के साल भर तक स्टोर करके भी रख सकत हो। एहर बिल्कुल भी खराब नहीं होय संगवारी हो। अउ जब मन करिस एला रोटी, चावल, ककरो भी साथ में खा सकत हो। एहर सबके साथ में काफी बढ़िया लगथे। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवव, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त मिक्स अचार बनाए बर मैं हर इहाँ ले हों ये थोड़े से आंवला, थोड़े से लहसुन, ये थोड़े से हरी मिर्ची। ये मिर्ची हर कम तीखा होथे संगवारी हो, त आप मन चाहो त एमा तीखा वाला मिर्ची के भी इस्तेमाल कर सकत हव। एकरे साथ म थोड़े से गाजर अउ ये थोड़े से मूली अउ साथ म ये थोड़े से अदरक ले हों। त आप मन एमा अपन हिसाब से कोई भी सब्जी के इस्तेमाल कर सकत हव, जो भी आप मन ला पसंद होही। त जत्ता भी मात्रा में आप मन ला अचार बनाना हे, वो हिसाब से आप मन एकर मात्रा ला कम ज्यादा कर सकत हव। त अब हमन सब सब्जी मन ला ऐसे छील के छोटे-छोटे पीस म काट लेबो संगवारी हो। त आप मन एकर पीस ला अपन हिसाब से बड़े-छोटे काट के ले सकत हव। त अब हमन ये सब्जी मन ला बर्तन म डाल लेबो। एकरे साथ म अब हमन एमा डालबो ये स्वाद अनुसार नमक अउ साथ म ये हल्दी ला डाल के एला बढ़िया से मिला लेबो। एकर ले नमक अउ हल्दी हा सब्जी के अंदर तक बढ़िया से लगही। वैसे आप मन चाहो त हल्दी अउ नमक ला बाद म भी डाल सकत हव। त एमन सब ला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन ला कम से कम 3 से 4 घंटा के धूप जरूर दिखाना हे संगवारी हो। एकर ले सब्जी म जत्ता भी पानी वगैरह होही, ओहर बढ़िया से सूख जाही। अगर आप मन करा समय होही, त आप मन एला कम से कम 1 से 2 दिन के धूप तो जरूर दिखाहू। त जब तक सब्जी हर सूखत हे, हमन एकर बर मसाला तैयार कर लेथन। त ओकर बर पैन म हमन डाल देबो ये 2 बड़े चम्मच के करीब सरसों, एकरे साथ में 1 छोटे चम्मच के करीब मेथी। मेथी हमन ला कम ही रखना हे संगवारी हो, काबर कि एहर हल्का से कड़वा रथे। साथ में डालबो ये 1 बड़े चम्मच के करीब धनिया, एकरे साथ में 1 बड़े चम्मच के करीब सौंफ। जब भी आप मन अचार के मसाला बनाहू ना, त ओमा सौंफ जरूर डालहू संगवारी हो, एहर अचार के स्वाद ला अउ भी ज्यादा बढ़ा देथे। एकरे साथ में अब हमन एमा डालबो 1 बड़े चम्मच के करीब जीरा, साथ म ये 10 से 15 काली मिर्च अउ एकरे साथ म ये चार से पांच सूखा लाल मिर्च डाल के एमन सब ला हल्का से भूंज लेबो। त आप मन चाहो त सूखा मिर्ची के जगह मिर्ची पाउडर के भी इस्तेमाल कर सकत हो संगवारी हो। त जब मसाला ह हल्का से भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा डालबो ये 1 बड़े चम्मच के करीब पीला वाला सरसों। एकर ले अचार म काफी अच्छा कलर आथे संगवारी हो, त आप मन एला जरूर से डालहू। त एला डाले के बाद अब हमन एला थोड़े से अउ भूंज लेबो। त मसाला ल भूंजत मोला 1 से 2 मिनट के समय लग चुके हे, अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, मसाला के कलर ह भुंजा के हल्का से चेंज हो चुके हे। त ये स्टेज म हमन गैस ला बंद करके एला हल्का से ठंडा कर लेबो, अउ ओकर बाद अब हमन एला जार म डाल लेबो। त हमन ला एला एकदम चिकना बिल्कुल भी नइ पीसना हे संगवारी हो, हमन ला अचार के मसाला ला हल्का से दरदरा से पीस के रेडी करना हे। त ये देखो, मसाला पीस के तैयार हे। हमन ला अचार बर बिल्कुल अइसने ही मसाला ला हल्का से दरदरा से पीस के रेडी करना हे। त अब हमन चलथन आगे के प्रोसेस म। त अब हमन अचार बर तेल ला गरम कर लेबो। त इहाँ मैं हर ये आधा लीटर सरसों के तेल लेत हौं संगवारी हो। त एला हमन ला धुआं के आंच ले गरम करना हे, जेकर ले एमा के स्ट्रॉन्ग फ्लेवर होही, ओहर खतम हो जाही। त अगर आप मन अचार ला सालों साल तक टिकाना चाहत हो संगवारी हो, त ओमा सरसों के तेल तो जरूर डालहू। त आप मन देख सकत हो, तेल जो हे वो बढ़िया से गरम हो चुके हे। त अब हमन गैस ला बंद कर देबो अउ एला हल्का से ठंडा होए देबो। ओकर बाद ही हमन ला एकर इस्तेमाल करना हे संगवारी हो। अगर हमन गरम म ही एकर इस्तेमाल करबो ना, त मसाला जो हे वो जल जाही। त ओकरे बर जब एहर हल्का से ठंडा हो जाही, ओकर बाद ही हमन ला एला इस्तेमाल करना हे। त अब हमन एक बर्तन ले लेबो अउ ओमा डालबो ये आधा छोटे चम्मच के करीब हींग। हींग जो हे वो हमर खाना ला पचाए के काम करथे। त आप मन अचार के मसाला में हींग जरूर डालहू संगवारी हो। एकरे साथ में 1 बड़े चम्मच के करीब आमचूर पाउडर, साथ में 1 चम्मच के करीब कलौंजी, एला करार भी बोले जाथे, अउ एकरे साथ में 1 चम्मच के करीब अजवाइन। अउ जब सरसों के तेल हल्का से ठंडा हो जाही, ओकर बाद हमन एमा 4 चम्मच के करीब सरसों के तेल डाल देबो। एकरे साथ म जो हमन मसाला पीस के रखे रहेन, ओहू ला एमा डाल के बढ़िया से मिला लेबो। अउ एकरे साथ म आप मन देख सकत हो संगवारी हो, सब्जी ह भी हल्का से सूख चुके हे। त अब हमन एमन सब ला मसाला के साथ डाल के बढ़िया से मिला लेबो। त आप मन ज्यादा मात्रा में मसाला बना के रख सकत हव, अउ जब कभी भी कोई भी अचार बनाए के मन करही, त ओमा ये मसाला ला इस्तेमाल कर सकत हो संगवारी हो। एहर बहुत ज्यादा स्वादिष्ट लगथे। त अचार ला मसाला के साथ बढ़िया से मिलाए के बाद अब हमन दालचीनी के टुकड़ा ला हल्का से गैस म जला लेबो। अब आप मन सोचत हो कि ये मैं का करत हव, त आगे आप मन ला वीडियो म पता चलही संगवारी हो। त जब दालचीनी ह बढ़िया से जल जाही, ओकर बाद हमन एला प्लेट म रख लेबो अउ एमा थोड़े से हींग डाल देबो। अउ अब हमन एला जार ले ऐसे बंद कर देबो संगवारी हो, ताकि एकर जो हींग वाला धुआं हे, वो जार म बढ़िया से आ जाए। एकर ले जब आप मन डिब्बा म अचार ला भरहू ना संगवारी हो, त आप मन के अचार ह कभी भी खराब नइ होय, चाहे आप मन ओला कत्तो साल बर भी रखू। त ये ट्रिक ला आप मन जरूर अपना के देखू संगवारी हो, बहुत काम के चीज हे ये हर। त जब धुआं ह जार म बढ़िया से आ जाही, ओकर बाद हमन एमा अचार ला डाल लेबो। त कोन कोन ला अचार ला देख के खाए के मन करत हे संगवारी हो, कमेंट बॉक्स में जरूर बताहो। त अचार ला डाले के पहली आप मन ओला हल्का से चीख लेहू संगवारी हो, ताकि अचार म नमक वगैरह कम होही, त आप मन ये समय म ओमा डाल सकत हो नमक। त अचार ला जार म भरे के बाद अब हमन ऊपर ले एमा थोड़े से सरसों के तेल अउ डाल देबो। त अचार ह जब तेल म डूबे रहिथे, त ओहर कभी भी खराब नइ होय संगवारी हो। अब लास्ट में हमन एमा ऐसे सूती के कपड़ा ला ढक देबो, ताकि एमा कोई भी कचरा वगैरह मत पड़े। अउ एला आप मन कम से कम 3 से 4 दिन के धूप तो जरूर दिखाहू, ओकर बाद एहर खाए के लायक हो जाही। त आप मन एला चावल, रोटी, ककरो भी साथ में खा सकत हो। एहर बहुत ज्यादा स्वादिष्ट लगथे संगवारी हो। अउ अभी ठंड म तरह-तरह के सब्जी आत हे संगवारी हो, त आप मन एक बार मिक्स अचार के रेसिपी ला जरूर बना के देखू। आप मन ला एकर स्वाद हर बहुत ज्यादा पसंद आही। आशा करत हूँ आप मन ला आज के मोर रेसिपी हर अच्छा लगिस होही। अगर पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू। साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।